कि हमरा राजा जी के दिलावा टूट जाई, कि हमरा सैया जी के दिलावा टूट जाई। खिसियालू काहे रुसियालू काहे, अगर मालू तो फेंक देलू आलू काहे। अभियो भैया नु देखनी हां कानो दू लड़की सब बतियाओ त ला आ कहत रन का तोरा के एगो बाजार से शूटर किन के लिया देम। ए भाला बोलता नहीं बबुआ जी, हमार मरद ऐसा ना हवन। हमार मरद खाली हमरा से प्यार करेलन। तेरा विश्वास नहीं केना रे बात पर भैया यनु तो तू चल जे उनकरा पीछे पीछे आ जाके देख लिया कि उ का करता रन। हाँ तो बबुआ जी अगर ऐसा ना भइल तो राउर खैर नइखे बुझ ले हम। ठीक बा भौजी हमरा मंजूर बा, लेकिन एगो बात सुन ल, तार घर ना टूटे के चाहिए। अच्छा ठीक बा रउरा जाई।